जनायाव सानै बिमा बिफाया हेफाजाब नागिरदों। फिसाज्लाखौ नागिरनानै दुखुनि मोदै बोहैदों दुखुथिया बिमा आरो बिफाया। धेमाजि जिल्ला जनाय महकुमानि सिङाव थानाय लाइमिकुरि थाक गेथुम गामिनि खगेन बरगहाय आरो आहेथाम बरगहायनि 34 बोसोर बैसोनि सेथि फिसाज्ला राजकुमार बरगहाय गोमानायखौ लानानै दुखुआव गोग्लैदों बिमा बिफा आरो फंबाय राजेश बरगहाया। मिथिनो मोननाय बादिब्ला राजकुमार बरगहाया गावनि न'निफ्राय 8 आगस्ट खालारखालि साननि 1:30 रिंगासोआव खर' गाज्रि थासारियाव ओंखारलांदोंमोन। आसामनि गुबुन गुबुन जायगायाव नागिरब्लाबो मोनैलाय जनाय पुलिस थानायाव राजकुमार बरगहाय गोमानायनि सायाव गांसे गसर थिसनो नखरनि सुबुंफोरा। लोगोसे खौरां बिजोंनि गेजेरजोंबो दुखुथिया बिमा बिफाया गोमानाय राजकुमार बरगहायखौ बहाबा सोरबा सुबुङा नुसनबायदोंब्ला 9707593238 आरो 8761930845 बे जानबुं नम्बराव फोरमायहरनो खावलायदों। जनायनिफ्राय गौतम बसुमतारीनि खौरां बडलेण्ड बुब्लि। আপোনাৰ ল'ৰাজনৰ নাম राजकुमार बरगहाय। কিমান দিনৰ পৰা নিৰুদ্দেশ হৈ প্ৰায় 20-25 দিন হ'ল নিৰুদ্দেশ হৈ আছে। কি ক'ব বিচাৰিব এতিয়া ৰাইজে? আমি উপায়হীন হৈ নিজ লাখেও আমি মাতিছোঁ, তেওঁলোকে কি উপায় দিয়ে সেইটোৱে হ'ব বুলি ধৰি লৈছোঁ। মোৰ নিজৰ দাদা হয়। কেনেকুৱা হৈছিল কথা? আজি ঘৰৰ পৰা 20-25 দিনমান হ'ল ওলাই যোৱা। আমি গোটেই এৰিয়া বিচাৰিলোঁ, ডিব্ৰুগড়, লখিমপুৰ, ধেমাজি আৰু পাছিঘাট। এতিয়া সন্ধানহীন হৈ আছে। সেইটো কাৰণে আপোনালোকৰ জৰিয়তে আমি ৰাইজক আমি অনুৰোধ কৰিছোঁ যে যদি আমাৰ দাদাক দেখি পায় আমি পাছপৰ্ট ফটো পঠাই দিম আৰু তলত নাম্বাৰ পঠাই দিম। এই নাম্বাৰত যোগাযোগ কৰি যদি দেখি পায় আপোনালোকে প্লিজ এই নাম্বাৰত যোগাযোগ কৰি আমাক জনাই দিব আৰু আমাক হেল্প কৰিব। সেইটোৱে। দিনৰ পৰা নিৰুদ্দেশ হৈ আছে? এতিয়া 20-25 দিনমান হৈছে। ঘৰৰ পৰাই নিৰুদ্দেশ? ঘৰৰ পৰা ওলাই গ'ল। 11টামান বজাত ওলাই গ'ল ঘৰৰ পৰা ভাত পানী খাই। বুলি কৈছিলে? ক'ত যাম বুলি কৈছিলে? যাম একো কথা এইবিলাক একো কোৱা নাই। আমি ঘৰৰ ভিতৰত আছিলোঁ, তেখেত বাহিৰত আছিলে। বাহিৰত অতদিনে ওলাই যায় কিন্তু ঘৰত আকৌ উভতি আহেগৈ। কিন্তু 8 তাৰিখে ঘৰৰ পৰা ওলাই গ'ল। তাৰপিছত আজি পৰ্যন্তলৈ ঘৰত অহাই নাইগৈ। আজি পৰ্যন্ত 20-25 দিনমান হ'ল ঘৰত উভতি অহা নাই। সেইটো কাৰণে ৰাইজক অনুৰোধ কৰিছোঁ, ৰাইজে যদি দেখি পায় আপোনালোকে ফোন কৰি জনাই দিব। মানসিকভাৱে অসুস্থ হৈ আছে দাদা, অলপ মেণ্টেল ডিফেক্ট হয়। আমি তেজপুৰতো 3বাৰ হ'ল ৰখা, কিন্তু এতিয়ালৈ প্ৰমাণ পোৱা নাই। গতিকে দাদা মেণ্টেল ডিফেক্ট হৈ আছে। আপোনালোকে যদি দেখি পায় সেইটো আপোনালোকে ফোন কৰি জনাই দিব। बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। जोबोद खम बेसेनावनो लननि गेजेरजों बाइक लानो हागोन। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइजआव मोनसे गोदान खाबु लाबोदों। फैगौ 30 आगस्तनिफ्राय 2 सेप्तेम्बरसिम पंका एन्टारप्राइजआव लन मेला खुंफुंगोन। बेनि गेजेरजों नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोदान बाइकफोरखौ जोबोद खम डाउन पेमेन्ट होनानैनो लनाव लानो हागोन। बारा नङा, गासै 10,000 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाइकखौ मोनफुंनो हागोन। जोबोद खम बिबांनि सुदआवनो गारिफोरखौ लानो हानायनि खाबु मोनगोन। बाइकजों लोगोसे बेसेन नाङाजासे हेलमेटबो मोननो हागोन। 1,000 रांजों नोंथाङा बुकिं खालामग्रोनानैबो दोनहरनो हागोन। बेजों लोगोसेयैनो नोंथांनि गोजाम जानाय गासैबो रोखोमनि बाइक स्कुटिफोरखौबो सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौबो मोननो हागोन। गोबांथार मिथिनो थाखाय 9101547892 आरो 60038171991 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।